बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं यूट्यूब, मैं हूं मिर्जा एहतिशामुल्लाह। नाजरीन, 10 अरब डॉलर की सरमायाकारी की यकीन दहानी करवाई गई है। आपको बताएं, मुत्तहदा अरब अमारात के सदर ने वजीर आजम शहबाज शरीफ को यकीन दहानी करवाई है। इस हवाले से तफसील आपको देंगे। और नून लीग ने जनाब दिन रात की मेहनत के बायस कशकोल तोड़ दिया है। अरब अमारात से एड नहीं, ट्रेड के ख्वाहिशमंद है। पाकिस्तान सरमायाकारी के लिए मौजूद तरीन मुल्क है। वजीर आजम शहबाज शरीफ ने यूएई में तकरीब से खिताब किया, कहा तेजी से मुल्क को डिजिटलाइजेशन की तरफ लेकर जा रहे हैं। आईएमएफ मुज़ाकरात, नए कर्ज प्रोग्राम पर इत्तफाक न हो सका। नए कर्ज प्रोग्राम पर मुज़ाकरात का हतमी राउंड आज मुकम्मल न होने का इम्कान। ज़राए का कहना है कि आईएमएफ मिशन के साथ नए कर्ज प्रोग्राम का मुआहदा बजट के बाद होगा। कुछ अदाद शुमार इसमें शामिल करें। आईएमएफ के नए माली साल के लिए कर्जों में 10,433 अरब रुपए इजाफे की पेशगोई। हुकूमती कर्ज बढ़कर 87,346 अरब रुपए तक पहुंचने का इम्कान है। पाकिस्तान और आईएमएफ के दरमियान नए कर्जों के फ्रेमवर्क पर बातचीत। आइंदा माली साल पाकिस्तान का मकामी कर्जा बढ़कर 53,878 अरब रुपए हो सकता है। एक साल में हुकूमत का गैर मुल्की कर्जा बढ़कर 33,648 अरब रुपए तक पहुंच सकता है। और दूसरी जानिब चीनी की कीमत में इजाफा किसी सूरत कबूल नहीं। वजीर आजम शहबाज शरीफ की ज़ेर सदारत चीनी की बरामद से मुताल्लिक खुसूसी इजलास। चीनी की बरामदात से मुताल्लिक जायजा लिया गया। दरामद का फैसला इक्तसादी राब्ता कमेटी करेगी। इक्तसादी राब्ता कमेटी चीनी के स्टॉक और आलमी मार्केट का जायजा ले। वजीर आजम की हिदायत, चीनी बरामद न हुई तो आइंदा सीजन में शुगर मिल्स दिवालिया हो जाएंगी और 40 शुगर मिल्स बंद हो जाएंगी। वजीर आजम को इस हवाले से ब्रीफिंग दी गई है। नाज़रीन, पाकिस्तान की जो मईशत है उसमें इस्तेहकाम का ख्वाब हम 76 सालों से देख रहे हैं, लेकिन जूं ही हमारा जीडीपी स्ट्रांग होता है, मईशत स्ट्रांग होना शुरू होती है, पाकिस्तान की इंडस्ट्री चलती है, पाकिस्तान में महंगाई में कमी आती है, हम देखते हैं कि मौजूदा हुकूमत जो भी होती है उसे हटा दिया जाता है। वो नवाज शरीफ की हुकूमत हो, वो इमरान खान की हुकूमत हो, वो पीपल्स पार्टी की हुकूमत हो। हमारे मुल्क में ये ड्रामा 76 साल से चलता आ रहा है। गालिबन अगर आप रिसेंट कैलकुलेशन करें तो पिछले 20, 30, 40 सालों से तो यही कुछ चलता आ रहा है, जिसकी वजह से आज तक हम स्टेबल नहीं हो पाए हैं। पड़ोसी मुल्क चाइना मदद करता है, सऊदी अरब मदद करता है, लेकिन पाकिस्तान अपने पैरों पर नहीं खड़ा हो पाया। जो पाकिस्तान को करना चाहिए था, एक ज़रई मुल्क जिसकी 70% जो मईशत है वो ज़रात से मुंसलिक है और पाकिस्तान की एक बड़ी आबादी ज़रात से मुंसलिक है, तो अब ज़रात को भी डिजिटलाइज करने की बात की जा रही है। बहरहाल जो 10 अरब डॉलर की सरमायाकारी है इसमें एग्रीकल्चर भी शामिल है, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी भी शामिल है, एआई भी शामिल है। तो जनाब, अब कुछ बात हो जाए पाकिस्तान तहरीक इंसाफ और हुकूमत के मामलात, यानी साबिक़ा हुकूमत और मौजूदा हुकूमत के मामलात पर। तो आइन और कानून की पासदारी के लिए जदोजहद कर रहे हैं। अपोजिशन लीडर उमर अयूब की गुफ्तगू, साफ कह दिया कि पीटीआई के जलसे और कन्वेंशन पूरे पाकिस्तान में होंगे। असद कैसर बोले, आइन और कानून की बालादस्ती के लिए हमें एक होना पड़ेगा। जब तक मुल्क में आइन और कानून की हुक्मरानी नहीं होगी ये मुल्क आगे नहीं बढ़ सकता। आइन और कानून की बालादस्ती के लिए तमाम तबकात को एक होना होगा। और एफआईआर मुस्तरद कर दी गई है। पीटीआई ने रऊफ हसन पर होने वाले वाक़े की तहकीकात के लिए जुडिशल कमीशन बनाने का मुतालबा किया है। रऊफ हसन कहते हैं हमला मनसूबाबंदी से किया गया, हमलावरों का निशाना मेरी गर्दन थी। अपोजिशन लीडर उमर अयूब कहते हैं एफआईआर में दहशतगर्दी की दफार का जिक्र तक नहीं है, पुलिस अब तक हमला करने वालों तक नहीं पहुंच सकी है, जो कि एक सवालिया निशान है। रऊफ हसन पर होने वाले हमले की तहकीकात हो रही हैं। वफाकी वजीर कानून आजम नजीर तारड़ कहते हैं जल्दी वाक़े की रिपोर्ट मंजर-ए-आम पर आ जाएगी और जो एफआईआर दर्ज कराई है इस पर मिन अमल दरामद किया जाएगा। तो एफआईआर तो वो मानते नहीं है। बानी पीटीआई का हुक्म, हम्माद अजहर ने रूपोशी खत्म कर दी है। वीडियो सामने आने पर इस्लामाबाद पुलिस ने गिरफ्तार करने के लिए पीटीआई के मरकजी सेक्रेटरीट पर छापा मारा, लेकिन तहरीक इंसाफ के रहनुमा वहां से पेशावर जा चुके थे। अच्छा जनाब, इस सारी सूरत हाल में मौलाना फजल रहमान ने कहा है कि पार्लियामेंट की अहमियत खत्म हो गई है, आइन की कोई हैसियत नहीं रही, जमहूरियत हार रही है। बुलंदबांग दावों के बावजूद अवाम को रिलीफ नहीं दिया गया। सरबराह जेयूआई मौलाना फजल रहमान की पीटीआई के वफ्द से मुलाकात के बाद गुफ्तगू, कहा इख्तलाफात खत्म नहीं किए जा सकते तो नरम किए जा सकते हैं। पाकिस्तान में आइन नाम की कोई शय नहीं है। अगर आइन नाम की कोई शय नहीं है तो फिर क्या है, ये आप बेहतर समझ सकते हैं। तो अगर देखा जाए मौलाना फजल रहमान के बयान और उनकी मुलाकातों को, तो ये साफ नजर आ रहा है कि आने वाले दिनों में हम बड़ी तब्दीलियां आते हुए देख रहे हैं। हवाओं के रुख तब्दील हो गए हैं और अब मगरबी हवाएं हैं कि मशरकी हवाएं हैं, तो आने वाले दिनों में पता लगेगा। लेकिन ये जो 10 अरब डॉलर की सरमायाकारी पाकिस्तान में हो रही है, इससे कुछ अंदाजा होता है कि कुछ मशरकी हवाएं भी अब चलना शुरू हो गई हैं। तो देखिए अब तब्दीलियां क्या रंग लाती हैं और कब तक लाती हैं। लेकिन पाकिस्तान में अगर आइन की हुक्मरानी नहीं होगी और आइन और कानून की बालादस्ती नहीं होगी तो यकीनन असद कैसर बिल्कुल ठीक कह रहे हैं, तरक्की नहीं होगी। क्योंकि आप खुद सोचें कि अगर आपके घर में इंसाफ आपको मुहैया नहीं कर रहे, आपके वालिद साहब, आपके दादा अबू या घर का जो भी सरबराह है, अगर वो आपको इंसाफ घर में मुहैया नहीं कर रहे हैं तो लोग आपके घर पर और आपके घर के सरबराहान पर कैसे एतमाद करेंगे।
یہ سوچنے والی بات ہے. تو پاکستان میں جب تک انصاف نہیں ہوگا تب تک یہاں پر اعتماد بھی بحال نہیں ہوگا، اور اگر اعتماد بحال کرنے کی یقین دہانیاں کروائی جا رہی ہیں یا پھر انصاف فراہم کرنے کی یقین دہانیاں کروائی جا رہی ہیں تبھی اعتماد بحال ہو رہا ہے. اور شہباز شریف صاحب نے کہا ہے کہ ہم نے کشکول توڑ دیا، نون لیگ نے محنت کر کے کشکول توڑ دیا. تو نون لیگ نے اکیلے محنت نہیں کی، ایس آئی ایف سی پوری اس میں شامل ہے، اور پاکستان پیپلز پارٹی بھی اس میں شامل تھی، اور اس کے علاوہ جمعیت علماء اسلام فے بھی ساتھ ہی تھی پی ڈی ایم کے، جنہوں نے یہ ساری حکومت قائم کی تھی اور عدم اعتماد لے کر آئے تھے. لیکن اب علیحدہ بات ہے کہ وہ علیحدہ ہو چکے ہیں، لیکن اس میں بہت سے لوگوں کی محنت شامل ہے، تو نون لیگ کو یہ سارا کریڈٹ اپنے کھاتے میں نہیں ڈال لینا چاہیے. اچھا جناب، اب بات کر لیں کچھ مہنگائی کی. تو مہنگائی نے غریب عوام کی پہلے ہی کمر توڑ رکھی ہے، اور دوسری جانب جو بجلی کے نرخ ہیں وہ بھی آسمان کو چھو رہے ہیں. اور اس موسم میں جب گرمی 45 47 48 تک جا رہی ہے اور لو چل رہی ہے، ہیٹ ویو چل رہی ہے، تب لوگوں کو احتیاط تو کرنی ہی چاہیے. یہ مشورہ محکمہ موسمیات بھی دیتا ہے، محکمہ صحت بھی دیتا ہے. لیکن جو محکمہ انرجی ہے، یعنی محکمہ بجلی ہے، نیپرا ہو، وابڈا ہو، یا جو وزارت بجلی ہے، پانی اور بجلی ہے، وہ اس پر کیا کام کر رہے ہیں کچھ سمجھ نہیں آتی. 5000 میگا واٹ کا شارٹ فال پاکستان کو اس وقت درپیش ہے، اور اس شارٹ فال کی وجہ سے کہیں 16 سے 18 گھنٹے کی بجلی بند ہے، دیہات میں 10 سے 12 گھنٹے اعلانیہ لوڈ شیڈنگ کی جا رہی ہے، غیر اعلانیہ اپنی جگہ پر ہے. رات گئے کراچی کے علاقے لیاقت آباد میں بجلی کی طویل بندش کے خلاف شہریوں نے احتجاج کیا، اور مظاہرین نے شدید گرمی میں 16 سے 18 گھنٹے بجلی غائب رہنے کا شکوہ کیا. یہ لوگ آپ کو بل دیتے ہیں، یہ لوگ آپ کو اس حکومت کو اپنے ٹیکسز سے چلاتے ہیں. اگر کہہ لیجئے کہ عام عوام، بائی دی پیپل، ٹو دی پیپل، فار دی پیپل، جن کے لیے جمہوریت ہے، وہ اس حکومت کو چلاتے ہیں. لیکن جو آئی پی پیز کا بوجھ پاکستان کے غریب عوام کے کندھوں پر ڈالا گیا ہے نا، اس سے غریب عوام کی کمر اب دوہری ہو چکی ہے. اور اللہ سے دعا کرتا ہوں کہ وہ وقت نہ آئے کہ یہ عوام اپنے حقوق کے لیے اپنی آواز کو بلند کرے. ویسے ابھی پارلیمنٹ میں اس قسم کے معاملات ذکر تو ہوتے رہتے ہیں، بات چیت ہوتی رہتی ہے کہ وہ بجلی کے نرخ کم کریں، لیکن ہم نے دیکھا کہ آزاد کشمیر میں عوامی ایکشن کمیٹی کی کال پر جب احتجاج ہوا تو بجلی کے نرخ کہاں سے کہاں آئے اور انہیں مجبوراً کرنے پڑ گئے. تو جس طرح سے گرمی بڑھ رہی ہے، پارا بڑھ رہا ہے، یہ پارا ہائی ہو رہا ہے. آنے والے دنوں میں اگر اسی طرح سے بجلی کی لوڈ شیڈنگ بھی جاری رہی، مہنگائی بھی رہی، اور اوور آل حالات، مطلب گرمی بھی آسمان سے تپتی دھوپ بھی پڑتی رہی، تو لوگ فرسٹریشن کا شکار ہو کر سڑکوں پر نکل آتے ہیں. اور جب موب سڑکوں پر آتے ہیں تو دشمن کو موقع ملتا ہے کہ وہ اس موب میں شامل ہو کر کوئی نہ کوئی ایسی ایڈونچرزم کرے جس کی وجہ سے پاکستان کا جو سیاسی استحکام ہے اسے متزلزل کیا جائے، اسے ڈی سٹیبلائز کیا جائے. تو پاکستان کے سیاسی حالات کو، سیاسی معاملات کو، معاشی معاملات کو، سب کو سٹیبلائز کرنے کی ضرورت ہے. اچھا جناب، یہ ہیں پاکستان کے اوور آل حالات، معاشی حالات، معاشرتی حالات اور پاکستان کے سیاسی حالات. یہ سبھی ٹھیک ہونے والے ہیں. ان سب کو ٹھیک کرنے کے لیے سب سے پہلے ہمیں ٹھیک ہونا پڑے گا. ہم بہت آسانی سے یہ بات کہتے ہیں کہ حکومت یہ کر رہی ہے، حکومت وہ کر رہی ہے، ہمارے ملک میں یہ نہیں ہو رہا، ہمارے ملک میں وہ نہیں ہو رہا. کبھی ہم غور نہیں کرتے کہ یہ ملک ہم سے ہی ہے، اور یہ جو خامیاں ہم دوسروں میں تلاش کرتے ہیں کہیں ہم میں پنہا تو نہیں ہے. تو اس امید کے ساتھ کہ ہم اپنے گریبانوں میں جھانکیں گے اور اپنی خامیوں کو دور کریں گے، کیونکہ ہم انفرادی طور پر اپنی خامی کو دور کریں گے تو ہم ہی سے یہ معاشرہ بنتا ہے. مرزا احتشام اللہ کو اجازت، اللہ نے کے بعد.